कैंसर के 7 शुरुआती लक्षण तोहार शरीर में दिखाई देवेला। कैंसर वैश्विक स्तर पर मौत के दूसरा प्रमुख कारण के रूप में खड़ा बा। साल 2022 में कैंसर के लगभग 2 करोड़ नया केस आ कैंसर के कारण 97 लाख लोग के मौत के रिपोर्ट मिलल। आम तौर पर कैंसर के मतलब होला असामान्य कोशिका सबके अनियंत्रित बढ़ती जे सामान्य कोशिका सबके नष्ट कर देला आ पूरा शरीर में फैल सकेला। यह 7 शुरुआती संकेत बतावल गईल बा जवन की आपके शरीर से पता चलेला कि जब आपके कैंसर होखेला। एक तेजी से अवूरी अनियंत्रित वजन घटावे के काम हो सकता कि 1 महीना में अचानक अवूरी तेजी से 5 किलोग्राम से ज्यादा वजन घट जाए के अनुभव हो सकता। बिना अयीसन कईले अवूरी व्यायाम चाहे कसरत कईले वजन घटल सिर्फ कैंसर के निशानी ना होखेला। बालों की अवूरी बीमारी जैसे डायबिटीज, थायराइड के विकार आदि के चलते भी हो सकता। 2 त्वचा के रूप में बदलाव हो सकता कि आपके त्वचा पीला दिखाई दे सकता, चाहे लाल चाहे गहरा रंग हो सकता। मस्सा, तिल बढ़ हो सकता। अवूरी कैंसर के निशानी के रूप में पिगमेंटेशन चाहे रंग बदल सकता। कैंसर के कोशिका के बने के चलते शरीर के भीतर होखे वाला बदलाव के चलते एकरा में टाइट, गर्म अवूरी खुजली भी महसूस हो सकता। 3 त्वचा के नीचे गांठ के निर्माण हो सकता कि आपके स्तन में गांठ दिखाई दे सकता, चाहे त्वचा के नीचे के ऊतक के मोटाई दिखाई दे सकता। गांठ के आसानी से महसूस कईल जा सकता यदि आप नियमित रूप से अपना स्तन के जांच करी। 4 पेट फूले के समस्या, पेट में दर्द अवूरी बेचैनी के संगे संगे पेट फूलल चाहे गोज निकलल अवूरी ज्यादा समय तक चलेला। अवूरी अपच चाहे कवनो जठरांत्र संबंधी मुद्दा चाहे मासिक धर्म के चलते ना होखेला। एकरा से ज्यादा कैंसर के संकेत हो सकता। 5 जवन घाव ठीक ना होखे, अगर रौरा कवनो कटौती भा कवनो घाव रौरा शरीर पर भाजीब, मसूड़ा भा गाल समेत जवना के ठीक होखे में अधिका समय लागत बाता तभी कैंसर के लक्षण के संकेत दे सकेला। काहे कि पूरा शरीर कैंसर के कोशिका से लड़े में काम करे लागेला। अवूरी अयीसन घाव के छोट मोट समस्या के रूप में राखे लागेला। 6 पेशाब आ मल में बदलाव, पेशाब के रंग, गंध में बदलाव दिखाई देवे, गंध आवे चाहे पेशाब में खून मिले। अवूरी बार बार पेशाब करे के तात्कालिकता, अवूरी पेशाब के दौरान दर्द महसूस हो सकेला कि रौरा कब्ज महसूस हो सकेला भा दस्त अधिका हो सकेला, तभी कैंसर के संकेतात्मक लक्षण भी हो सकेला। 7 थकान के भाव, बिना कवनो गतिविधि तक कईले हर समय थकावट महसूस हो सकता। ई कैंसर के निशानी भी हो सकता। ऐसन ऐसे होला काहे कि हमनी के खाना से मिले वाला सगरी ऊर्जा आ पोषक तत्व कैंसर के कोशिका अपना बढ़े खातिर ले बिया आ हमनी का अपना के ऊर्जा ना महसूस करेनी जा। याद राखी कि यह संकेत कैंसर के लक्षण के संकेत दे सकता, लेकिन अवूरी बीमारी के चलते भी हो सकता। त जल्दी इलाज खातिर अपना डॉक्टर के निदान करावल बेहतर होई।